तो नमस्ते प्रणाम स्वागत पर रउआ सबके राइटर के राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बनी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गल बनी बिल्कुल दर्दनाक बिल्कुल ब्लास्ट बिल्कुल खतरनाक बिल्कुल हिट मैटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी ऑर्केस्ट्रा सब पति पत्नी के मैटर बा। अगर एकरा के नया म्यूजिक बनवा के दिल से गायकी कहतनी बढ़िया से गायकी कहतनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो इससे पहले रुआ सबसे कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा गायकी में कदम रखले बनी और रुआ सबके बढ़िया मैटर नहीं खेमत बढ़िया गाना नहीं खेमत बढ़िया तुकबंदी नहीं मिल पाओत बढ़िया से रिकॉर्डिंग नहीं हो पाओत तो अगर हमारा चैनल पर रुआ आ गल बन तो रुआ सबके निराश भेला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखिला हम हिंदी होके चाहे भोजपुरी होके चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकले। लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग पूर्वी निर्गुण भजन लयदारी चाहे धोबी दासो गीत चाहे रंगदारी चाहे जातिवाद चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले बिल्कुल उसी चार्ज पे। तो ऐसे कहो कि अगर हमारा चैनल पर वो आ गल बन तो चैनल के लाइक कर दी सब्सक्राइब कर दी बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करते सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो अच्छा लगता है रुआ सब कमेंट कर दी बढ़िया तरह से। तो चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा का एकर लय बा का एकर धुन बा रुआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। ऐसे बहुत दिन पहले वो गाना आई रहे अवधेश प्रेमी के कि हम नहीं रहब सखी मरद बउक पर अरे हम नहीं रहब सखी मरदा बउक पर जवानी छन के बेचब सखी नैहर के चौक पर जवानी छन के बेचब सखी। तो यही ट्रैक पर वह सबन खातिर लेके आ गल बनी बिल्कुल हिट मैटर भोजपुरी ऑर्केस्ट्रा सब। चलिए देखी गाना कैसे बा। एक औरत अपना सखी के लगे फ़ोन करके अपना सखी से बात पूछत तरी कि सखी तारा ससुरा के हाल चलना बतौलू। देखिए औरतिया का कहती अपना सखी से अरे कहीं का हम सखी हो ससुरा के बात अरे कहीं का हम सखी हो ससुरा के बात सुहाग वाली रात हमारा लागल रहे दांत सुहाग वाली रात हमारा लागल रहे दांत लिहले पोल्हाई पिया गलिया मोरे काट अरे लिहले पोल्हाई पिया गलिया मोरे काट सुहाग वाली रात सखी सुहाग वाली रात हमारा लागल रहे दांत सुहाग वाली रात हमारा लागल रहे दांत। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आई हुई। अगर ये गाना के फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा कॉल कर से लिए व्हाट्सअप कर से लिए रुआ के बिल्कुल उसी चार्ज पे फुल गाना मिल जाए। ऐसे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहते नहीं। ऐसे कि हम गायक ना ही रुआ सबन के खाली बता सकिले समझा सकिले। ऐसे भी हमारा 2-4-10 दिन से आज गला हमारा खराब भइल सर्दी जुकाम को ऐसे लेकिन फिर भी रुआ सबन खातिर वीडियो हम बना रहा बनी। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सन्मति चाहते नहीं। नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव बम बम भोले।